कि नहीं नया में बाना अरे पुराना में बाई फैशन के दोस्त सब जवाना के बाद आधा दे झपाइल बा आधा दे उघारल बा फैशन है सब। तो परदेसी के लगे फोन लगौनी है और वहां के कहत तनिका छोरी हमारा हो दरे नारे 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 छोरी हमारा के गइलो परे देश ये पिया राजा कि छोरी हमारा के गइलो परे देश ये पिया तो कहियो अरे पगली के याद तहरा आवेला कि ना कहियो पगली के याद पगली के याद तहरा आवेला कि ना छोरी हमारा हो छोरी हमारा के गइलो परे देश ये पिया तो कहियो और तो पगली के याद आवेला को बहु पगली के याद तहरा आवेला कि ना पगली तुम्हें तेरा प्यार करे तुम्हें तेरा प्यार करे कि लोग हमें नवीन भाई जब काम दी है तब भाई बे जब काम दी है ना तब भाई बे ऐसे लुटावे के बाद तो वो लोग अपने लोग है लुटा दी लेकिन रात भर हमने के यह देखनी है कि भाई के तरफ से 1 रुपया ना मिलल बा 1 रुपया ना आ चिंता हमरे एगो चीज लागल बा कि घरे कहीं मलकिनी देख ली है ना तो सवेरे चाय में चीनी ज्यादा धोते हैं ऐसे हम भाई के मजाक में नहीं ऐसा कोई बात ना भैया अरे मजाक किए चलिए हमारे नवीन बाबू पे ठाकुर जी दया दर्शौले रही हैं भगवान की कृपा बनल 100 रुपया देनी है और ही कह तनिका भोर रौरा के जी जगावत होई भोर रौरा के जी जगावत होई ए जी पीही न चाय के उठावत होई गुड मॉर्निंग हो
पगली के याद तहरा आवेला कि ना कहियो